शांति, जिसका जन्म तेरी मौत का कारण बण्या, उस अभागन के फेरे करवा के आज मैं बाप के फर्ज तै मुक्त हूं सूं। पिताजी, जन्म तै लेके आज ताईं मन्नै आपके सामणे मुंह नी खोल्या सै, पर आज जाते हाणी एक बार या आशीष मांगण आई सूं। फिर चाहे उम्र भर जलती रहूं, पर मन्नै शमशान में शांति मिले पिताजी। लिछमी! इतनी छो में मत ना आओ पिताजी। कातिल तै भी फांसी देण तै पहले उसकी आखिरी इच्छा पूछी जा करे। पर मैं तो थारी बेटी सूं। इस अभागण के सिर पे एक बारी हाथ धर के बेटी कह दो पिताजी। फिर जिंदगी भर कुछ नहीं मांगूंगी, कुछ भी नहीं पिताजी। तू अभागन सै और अभागन नै देण आटै मेरे धोरै किमे नहीं। थारे धोरै सै के जो लिछमी नै द्योगे? वो तो शुक्र सै भगवान का कि लिछमी के पैदा होते तम धनिया से सेठ धनराज बण गए। इस बात नै मत भूलो पिताजी कि थारे नाम नै संपूर्णता लक्ष्मी के जन्म के पाछे मिली। एक बात सच बता दो कि मेरी बाहण भाग्यवान सै या अभागन पिताजी? प्लीज पिताजी, लिछमी विदा हो रही सै, एक बार दिल से ना सही, मुंह से तो उसनै सदा सुहागन का आशीर्वाद दे दो पिताजी। भाण, तू इन सब बातां नै भूल जा अर अपणे नए जीवन की शुरुआत खुश होकर कर। अर नू भी लक्ष्मी किस धोरै कितने दिन रुकी सै, एक दिन तो उसनै जाणा ही सै। चाल भाण। इस चुंदड़ी ने ते सजनी की साजन के संग जिंदगी जोड़ी। साजन के संग जिंदगी जोड़ी। फेरां के बंधन में बांधी, प्रीत की इसी चुंदड़ी ओढ़ी। प्रीत की इसी चुंदड़ी ओढ़ी। देश करे परदेश चुंदड़ी, संग की सारी सखियां छोड़ी। पिया मिलन की लगन लगी, बिछोह की पीड़ा थोड़ी थोड़ी। चुंदड़ी ते ढक कर चाली, इज्जत बाबुल के घर की। चुंदड़ी ते ढक कर चाली, इज्जत बाबुल के घर की। लाज शर्म के पल्लू इसके और मर्यादा या घर की। लाज शर्म के पल्लू इसके और मर्यादा या घर की। चुंदड़ी भागां वाली सै, या कितनी भागां वाली सै। इस चुंदड़ी के कारण जीवन में खुशहाली सै। इस चुंदड़ी के कारण जीवन में खुशहाली सै। हेलो, हाँ, मैं धनराज बोल रहा हूँ। में आग लग गई। क्या हो गया? रेशमा, क्या हो गया? रेशमा, मिल में आग लग गई। हम बर्बाद हो गए रेशमा। लक्ष्मी, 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 ए बेटी लक्ष्मी, ए मन्नै यो के करे बेटी? लक्ष्मी, ए बेटी। चंडाल चौकड़ी, तैयार हो जा। लो गुरुजी। ढूंढ निकालूंगा। आकाश में चला जा, पाताल में चला जा, धरती में घुस जा, कब्र में चला जा, निकालूंगा, बाल पकड़ के निकालूंगा। थारे माथे का पसीना बता रह्या सै के थारा दुश्मन छुप के वार करे सै। कोई बात नहीं बच्चा, मुट्ठी बंद कर, माथे पर लगा और ऐसे ही सो जाना, समझा? तेरा दुश्मन तुझे दिखेगा, दिखेगा, आंख बंद करना। जा, फिर बताना तेरा दुश्मन कौन सा है। अच्छा महाराज। जा। महाराज की जय हो। महाराज की जय हो। जय हो। महाराज, म्हारे बाप का भी एक दुश्मन सै, उसका पता बताओ ना। मन्ने तेरे पिता के दुश्मन को देखने के लिए मन्ने तेरा पिता का हाथ देखना पड़ेगा। हाथ देखना पड़ेगा? पहले मन्ने ये बता, कितने सै तेरे बाप? के? अरे कौन सै थारे में से थारा बाप? म्हारा बापू तो घर पे सै। क्योंकि थारा बाप नीचे से 1.5 फुट टूटा पड़ा सै, ऊपर से 4 फुट टूटना बाकी सै। पर महाराज, थारे को कैसे पतो? काल दृष्टि रखे सैं हम, जाणे सैं, 6 फुट तक के आदमी के भीतर की हड्डियां देख लेवे सैं। इसके लिए चाहिए मन्ने फीस। फीस? दक्षिणा। अच्छा। हाँ। ठीक सै, ये ले कमंडल, सूखी मूली के हरे पत्ते, तू पकड़ ये कमंडल, तू पकड़ ये बंडल और तू पकड़ ये चमंडल। चल मेरे साथ, आजा। अलख निरंजन है। हाय। पता किस दड़े में टूटा पड़ा सै तेरा बाप। हाय। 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 बापू। हाँ। बड़े पहुंचो बाबा से। अच्छा। अब इसकी सारी बात बता दी। और थारे पैर के बारे में तो पूरी बता दी। अरे ज्योतिषी, तेरा चेहरा मन्ने कुछ जाणा पछाणा सा लाग्गे सै। मिलना जुलना तो जन्म जन्म का संबंध सै बालक। इस वक्त तेरे शरीर में राहु मंडरा रहा सै और तेरे घर के किसी कोने में पड़े मूसल में केतु विद्यमान। हाँ, मूसल में? तुम लोग, हाँ जी। थारे बाप का सबसे बड़ा दुश्मन, दुश्मन? गांव के बाहर बाजरे के खेत में दारू पी के पड़ा सै। के? पकड़ लो। बाजरे के खेत में? खेत में। चलो, पकड़ लो। यो तो गई थारी एक थान की औलाद। अब तो तू बता मन्ने कि इस कोने में एक मूसल पड़ा था, वो कठे सै? हाँ? भोलू भैंस आला। आज तन्ने मूसल नहीं मिलेगा। मूसल तो मन्ने लुको दिया, ढूंढते रह जाओगे। मन्ने कोई जरूरत ना सै ढूंढण की, लाया हूँ मैं त्रिशूल, इसे गाड़ दूंगा तेरी ना, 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 ना। टांग में। द्यूं सूं, द्यूं सूं। निकाल। ये निकाल मूसल। ये ले, ये ले, ये ले। कितना पैसा बाकी सै? 11,000। निकाल 11,000। 11,000। 11,000 कोन्या मेरे धोरै। नहीं सै। द्यूं सूं, द्यूं सूं। ये ले, 2,000 रुपये। ये ले, ये ले। ये ले 2,000। बाकी कितना बचा? 9,000 है। 9,000? बाकी 9,000? हाय रे मूसले, मूसले, तू मेरी क्यों जान के पाछे? हाय। हम तन्ने तारण आई, मोटर ते तळे उतर ले। हम तन्ने तारण आई, मोटर ते तळे उतर ले। छम छम करती है बहुअड़, आगे ने पैर धर ले। छम छम करती है बहुअड़, आगे ने पैर धर ले। आगे ने पैर धर ले, सासड़ के पायां पड़ ले। आगे ने पैर धर ले, सासड़ के पायां पड़ ले। जीवे तेरे भाई भतीजे, बेट्यां की गोद भर ले। जीवे तेरे भाई भतीजे, बेट्यां की गोद भर ले। छम छम करती है बहुअड़, भीतर ने पैर मेरी बहू आ गई। छम छम करती है लक्ष्मी आ गई। भीतर ने पैर धर ले। कौशल्या! हाँ? अभागण, मैंने पहला भी कह्या था, तेरे घर में पाँव रखते ही किमे न किमे होगा। पिताजी! के हुया? अरे यो के हुया? यो के हुया? बाबूजी, बाबूजी। साची कह्या सै, गधा तै गधा ए रहैगा। आई गंगा नहाण तै कोई गां थोड़ी बण जाएगी। अभागण तो अभागण रहेगी। हाँ, ए चालो। मैं तो पहला भी कहूँ थी, इस चुड़ैल के घर में पाँव धरते यो के अपशकुन हो गया, पर तमने मेरी एक ना सुनी। उस अभागण को घर ले ही आए, तो अब भुगतो उसका फल।